ओम गुरु रे साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। हम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परमपिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अज्ज गुरु पुन्नेआ आखदे इसी। केह् आखदे गुरु पुन्नेआ? कि अज्ज दा दिन मुनि व्यास देव दा अवतार होए दा ऐ, भगवान दा गै अवतार। इसी व्यास पुन्नेआ बी आखदे। ते व्यास पुन्नेआ गी गुरु पूजा होंदी। परमात्मा ने सृष्टि रची, परमात्मा ने अपने तरीके कन्नै संतें गी, बड़े बड़े ऋषियें गी, धर्मात्माएं गी, सारें गी उत्पत्त कीता हा। एह् परमात्मा दी लीला ऐ। उ'नें किस तरीके कन्नै अवतार ले? धर्म प्रेमी बंधु, एह् मुनि व्यास देव दा अवतार होया ते इंदा अवतार कि'यां होया? मुनि व्यास देव जी मुनि पराशर जी दे पुत्तर न और राजा शंतनु ऐ जेह्ड़ा, उन्न जिस बेल्लै गंगा कन्नै ब्याह् कीता ते गंगा गी शाप मिले दा हा ब्रह्मलोक बिच्चा कि तुगी स्त्री दा रूप धारने पौना धरती उप्पर। की के इक राजा हा, ओह् राजा इंद्र दा मित्र हा। ओह् स्वर्गें च जंदा हा ते ब्रह्म सभा बिच गेआ, ओह् बी राजा इंद्र कन्नै। ते गंगा जेह्ड़ी, एह् ब्रह्मा दी पुत्री, एह्दे शरीर परा आंचल हवा कन्नै उड्डी गेआ ते गंगा ने ओह्दी बक्खी दिक्खेआ, उन्न ओह्दी बक्खी दिक्खेआ, दौनें दियां नजरां मिलियां ते टिकटिकी निं पटोऐ, अक्ख कोई निं चमकेरै। ब्रह्मा ने दिक्खी लेआ ते उन्नै शाप देई ओड़ेआ। ओह् राजा बी बड़ा धर्मात्मा हा ते अपनी पुत्री गी श्राप देई ओड़ेआ, "जा, तुगी धरती दे उप्पर जाने पौग ते स्त्री रूप धारने पौग।" ओह्दा बी किश कारण हा भेजने दा गंगा गी। राजा कुरु होया ते राजा कुरु ने 48 क्रोह धरती बाही ते अपने अंग विंग करियै, तपस्या करियै ते आखदा, "मैं अपने आप दा बीज सुट्टी ओड़ना, अंग सारे कट्टियै धरती च राही ओड़ना।" उसी विष्णु भगवान ने पुच्छेआ, "भई तू ऐसा की करना? किस वास्तै एह् 48 क्रोह धरती बाही? बर मंग मेरे कोला।" उन्न आखेआ, "एह् 48 क्रोह धरती बिच ऐसी धरती होऐ जेह्दे बिच युद्ध होऐ ते सारे स्वर्गै जान, ते मेरे नांऽ दा उप्पर एह् मदान बनै। भामें गुरु चेला लड़न, भामें प्यो पुत्तर लड़न, भामें भ्राऽ भ्राऽ लड़न, पर जेह्ड़े इत्थै मरन, ओह् स्वर्गै जान। ते मेरे नांऽ पर एह् मदान रवै, जेह्दा नांऽ पेआ कुरुक्षेत्र।" और किन्ना चौड़ा लम्मा हा ओह्, 48 क्रोह धरती कुरुक्षेत्र मदान राजा कुरु दे नांऽ पर पेआ। इत्थै सारें कोला पैह्ला युद्ध होया गुरु चेले दा। गुरु चेला कु'न कु'न? भीष्म पितामह ते गुरु परशुराम, दौनें दा युद्ध होया। राजकुमारियां, भीष्म पितामह ने अपने धनुष बाण दी जोर उप्पर जबरदस्ती लेई आए दा हा। उं'दे बिच्चा दो ते मन्नी गेइयां ब्याह करने गी, इक निं मन्नी। उन्नै आखेआ, "में अपना पति चुनी लेदा, राजा छल, में ब्याह निं करना।" उन्नै आंदियां कु'दे वास्तै? भीष्म पितामह ने, ओह् ते ब्रह्मचारी हा, ओह् लेई आया चतुरंग ते विचित्रवीर लेई। ओह् जेह्ड़ी इक ही, ओह् आखन लगी, "में अपना पति चुनी लेदा, में ब्याह निं करना।" उन्नै आखेआ, "तू चली जा।" ओह् जेह्दे कन्नै ओह् ब्याह करना चांह्दी ही, वायदा कीते दा हा राजा छल, उन्नै जवाब देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "तुगी भीष्म पितामह लेई गेआ, हुन में निं ब्याहना।" ओह् जेह्ड़ी बापस चली आई और बापस आई ते भीष्म पितामह आखदी, "जां मेरे कन्नै ब्याह कर, मी इं'दे कन्नै ब्याह निं करना जेह्ड़े तेरे दो भ्राऽ चतुरंग ते विचित्रवीर न। तू मिगी आंदे दा जबरदस्ती मेरे माता पिता कोला, काशी दी राजकुमारियां हियां, त्रै भैनां हन, उन्नै मिगी रक्खेआ निं, तू मेरे कन्नै ब्याह कर।" उन्नै आखेआ, "में ब्रह्मचारी रौह्ने दा बर्त लेदा, में ब्याह निं करना।" उन्नै आखेआ, "फिर मी तेरे कन्नै बदला लैना ऐ, जां ब्याह करना ते जां बदला लैना ऐ।" उन्नै आखेआ, "जा, लेई लै।" ओह् तपस्या करदी रेही, सारी उम्र तपस्या बिच लंघी गेई, पर भीष्म पितामह कन्नै बदला कि'यां लैना? फिर ओह् गेई, ओह्दा मामा हा जेह्ड़ा, ओह् रिशी हा, ओह्दे कोल गेई। उन्नै आखेआ, "तू भीष्म पितामह दे गुरु कोल जा, उसी जाइयै आख कि धनस दे जोर उप्पर मिगी लेई ते आया, जां मेरे कन्नै ब्याह करै।" उन्नै परशुराम गी आखेआ, परशुराम ने भीष्म पितामह गी बुलाया चेला हा भीष्म पितामह, ओह्दे कोला गुरु शिक्षा लेई दी, गुरु हा परशुराम। भीष्म पितामह गेआ ते गुरु परशुराम ने आखेआ, "भाई, तू इसी आंदा की हा? ते जे आंदा ऐ ते एह्दे कन्नै ब्याह् कर।" उन्नै आखेआ, "गुरु जी, में ब्याह् नेईं करने दी प्रतिज्ञा करी बैठे दा, अपने पिता गी वचन दित्ते दा, में ब्याह् नेईं करना अपने पिता दी खातर।" उन्नै आखेआ, "फिर ब्याह् नेईं करना ते तू इसी आंदा की?" उन्नै आखेआ, "मी इसी आंदा हा चतर, अंगद, बचित्रवीर लेई।" उन्नै आखेआ, "इन्नै अपना पति चुनी लेदा हा ते तू जबरदस्ती की आंदा हा?" उन्नै आखेआ, "इन्नै मिगी सनाया नेईं।" उन्नै आखेआ, "जां एह्दे कन्नै ब्याह् कर ते जां मेरे कन्नै युद्ध कर।" भीष्म पितामह ने आखेआ, "गुरु जी, में युद्ध जरूर करंग तुं'दे कन्नै, आज्ञा देओ, में युद्ध करंग, में ब्याह् नेईं करना।" उन्नै आखेआ, "चल कुरुक्षेत्र मैदान च।" कुरुक्षेत्र मैदान बिच परशुराम दा ते भीष्म पितामह दा युद्ध होया। बड़ा भयंकर युद्ध होया। और उस युद्ध विच भीष्म पितामह ने इक बाण ऐसा चाढ़ेआ, शक्ति आह्ला, आकाशवाणी होई ब्रह्मा दी कि परशुराम, तेरा गुरु परशुराम इस बाण गी नेईं सही सकदा। पितामह भीष्म जे बाण चलागा ते तेरे गुरु दा अपमान होई जाना। एह् बाण चलागा, तेरा जश घटी जाना, तेरी कीर्ति घटी जानी, तेरा जश बधना नेईं ऐ, गुरु दा अपमान होई जाना। भीष्म पितामह ने अपनी हार स्वीकार कबूल कर लेई और उस शक्ति बाण गी मूढ़ी मंत्र पढ़ियै भेजी ओड़ेआ वापस। ते अपने गुरु गी आखदा ऐ, "हून तू पिच्छें हटी जा।" उन्नै आखेआ, "में पिच्छें नेईं हटना, जां बाण चला, पिच्छें हटना में नेईं सिक्खेआ, जां तू बाण चला ते जां आपे पिच्छें हटी जा।" पितामह भीष्म ने शीश झुकाया, शीश झुकाया, प्रणाम कीती, "गुरु जी, गुरु कोला हार मनदे बी मेरी जित्त ऐ, गुरु कोला में हारी जां तां बी मेरी जित्त ऐ, ते में थुआड़े सामनै पिच्छें हटी जन्ना, में हार मन्नी लेई।" अज्ज आह्ला कोई चेला होंदा, चढ़े दा होंदा बाण, ते फिर गुरु गी छोड़दा ओह्? ओह् अपनी दसदा शक्ति, भई मेरे च किन्नी शक्ति ऐ। पर ओह् शक्ति कन्नै अपमान होंदा, गुरु दा बी होंदा ते शिष्य दा बी होंदा। परशुराम विद्वान बी हा, ओह् पिच्छें चली गेआ। इक बारी युद्ध फिर होए दा ऐ। फिर राजा कुरु दी पुत्री ही जेह्ड़ी, उन्नै आखेआ, "मेरे पिता ने ते अपना नांऽ अमर करी ओड़ेआ, जेह्दे नांऽ पर जुग जुग कुरुक्षेत्र मैदान चलना ऐ।" उत्थै पांडवें दा युद्ध बी होया, ते में बी कोई करनी करी लैं। उसने राजपाट, अपने मैह्ल छोड़ी ओड़े, ओह् बी जंगलें च चली। इन्नी प्रतिज्ञा, इन्नी तपस्या कीती, इन्नी भक्ति कीती कि शरीर सुक्कियै कंडा होई गेआ। मरने परैंत शरीर चली गेआ, अपना हठ नेईं छोड़दी। मी ऐसा वरदान, ऐसा कर्म करना जेह्ड़ा अग्गें कुसै ने नेईं कीते दा। स्वर्ग लोकें दे अट्ठ बशु, ओह् स्वर्ग लोकें दियां अट्ठ अप्सरां मृत्यु लोक बिच आई दियां विचरने लेई, सैर करने लेई। उ'नें जंगल बिच उस कन्या गी दिक्खेआ, उ'नेंगी तरस आई गेआ। ओह् आइयां, उ'नें पुच्छेआ, "कु'न ऐ तूं?" उ'नें आखेआ, "में राजकुमारी आं, राजा कुरु दी पुत्री आं। की तपस्या करा दी तूं? अपना शरीर सुक्कियै कंडे आंगर करी लेआ ऐ, तूं कैह्दे वास्तै तपस्या करा दी? अस तुगी वरदान दिन्ने आं, मंग जो मंगना।" उ'नें आखेआ, "मी जींदे गै इस्सै शरीर कन्नै स्वर्गें जाना।" मरियै जंदे ने सारे, इस शरीर कन्नै कोई नहीं जंदा। मी इस्सै शरीर कन्नै स्वर्ग लोक जाना, जेह्ड़ा अज्ज एह्दा कोई नहीं गेआ। मेरे पिता ने तपस्या करियै अपने नांऽ पर कुरुक्षेत्र मैदान बनाया, राजा कुरु नांऽ हा ना, ते कुरुक्षेत्र मैदान नांऽ पेई गेआ। मी इक ऐसी मिसाल कायम करनी ऐ कि जींदे कोई भी इस शरीर कन्नै स्वर्ग नहीं गेआ, सारे मरियै गे, मी जींदे जाना। उ'नें आखेआ, "एह् वरदान अस तेरा पूरा नहीं करी सकदे, स्वर्गें बिच जींदे शरीर कन्नै नहीं जाना, पर अस कोशिश जरूर करगियां, अपने पतियें गी जाइयै आखनियां।" ओह् गेइयां, उ'नें अपने पतियें गी आखेआ। पति कौन हे? अट्ठ बसु जेह्ड़े स्वर्ग लोक दे। उ'नेंगी आखेआ भी इ'यां इ'यां अस वचन देई आइयां और उस देवी गी जींदे स्वर्ग पजाना। उ'नेंगी पता हा कि मुनि कपिल देव दे आश्रम च कामधेनु गौ बद्धी दी, ओह्दी कोई पूजा करे, गौ माता वरदान देऐ ते सिद्धा स्वर्ग चली जंदा। ओह् अट्ठ बच्छू धरती पर आइयै, मृत्यु लोक बिच आइयै मुनि कपिल देव दे आश्रम कोल चली गे। फिर मना च सोचेआ कि अगर असें गौ मंगी ते मुनि कपिल देव ने देनी नहीं। गौ एह्दे संरक्षण बिच छोड़ी दी देवतें, ते मुनि कपिल देव समाधि लाई दी, अस गौ खोली लैने आं। स्वर्ग लोकें दे देवते ते बुद्धि किन्नी भ्रिश्ट होई गेई, चोरी करने दी सोच। इक ने जाइयै किल्ले हत्थ पाया, जि'यां गौ खोली ते मुनि कपिल देव दी समाधि टुट्टी गेई। उन्नै आखेआ, "जाओ मृत्यु लोक बिच गिरो जाइयै, तुस स्वर्ग लोकें दे देवते चोरी दा कर्म कीता, मृत्यु लोक बिच गिरो, थुआड़ा जन्म होआ मृत्यु लोक बिच।" फिर हत्थ बन्नियै खड़ोई गे, "हे मुनि, असेंगी क्षमा करो, साढ़ा कल्याण कि'यां होग, साढ़ी मुक्ति कदूं होग?" उन्नै आखेआ, "जाओ, तुसें क्षमा मंगी ऐ, कुसै पवित्र कुल बिच जन्म लैओ ते तुं'दा जन्म लैंदे कल्याण होई जाग, जन्म लैंदे गै मुक्ति होई जाग। पर जेह्ड़ा सत्त पशु न जेह्ड़े, तुं'दा सत्तें देवतें दा कल्याण होई जाग, उस्सै बेल्लै मुक्ति होई जाग। अठमां जेह्ड़ा, उसी किस चिर धरती दे उप्पर पुन्न पाप दे बिच किन्ना चिर कड्ढने पौग, दुखी होंदा रौह्ग, पुन्न पाप अक्खियें दे सामनै होंदे रौह्ङन, लेकिन पेश कोई नहीं जाग। इक ऐ जेह्ड़ा, उसी मता चिर धरती पर रौह्ने पौग। कुसी? जिन्नै किल्ला हत्थ पाया। "महात्मा, साढ़ा कल्याण कि'यां होग? कुत्थै जन्म लैगे?" उन्नै आखेआ, "कुसै पवित्र कुल बिच।" "पवित्र कुल कोह्दा ऐ?" उन्नै आखेआ, "गंगा गी पुच्छो।" उ'नें गंगा मां गी पुच्छेआ, "मां, पवित्र कुल कोह्दा ऐ?" उन्नै आखेआ, "पवित्र कुल ते मेरा ऐ।" उन्नै आखेआ, "मां, फिर साढ़ा उद्धार कर, असेंगी मुनि कपिल देव दा सराप लग्गी दा, तेरे गर्भ बिचा जन्म लैचै ते जन्म लैंदे गै अस मुक्त होई जन्ने आं।" गंगा मां ने हामी भरी लेई। उसने स्त्री दा रूप बनाया और धरती उप्पर आई। ओह्दे योग्य ब्याह करने आह्ला कु'न हा राजा, जिसी शाप मिले दा हा, जेह्ड़ा ब्रह्म लोक बिच गेदा हा? ओह् राजा शंतनु आए दा हा इस जन्म बिच। राजा शंतनु शकार खेढन गेदा हा। उन्नै गंगा घाट पर दिक्खेआ, गंगा ने अपना रूप लेआ, उन्नै गंगा गी दिक्खेआ, ओह्दे पर मोहित होई गेआ। आखन लगा, "तू मेरे कन्नै ब्याह करी लै।" उन्नै आखेआ, "में ब्याह करी लैनी आं।" ओह् गेई दी गै ब्याह करन ही ओह्दे कन्नै। "ब्याह में करी लैनी आं, पर मेरी इक शर्त ऐ।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "में करनी आं अपनी मर्जी। जिस बेल्लै तूं मिगी रोकेआ टोकेआ, में उस्सै बेल्लै तुगी छड्डियै चली औना। जे मेरी शर्त मंजूर ऐ ते में ब्याह करी लैनी आं। मी कोई बी गल्ल करै, तूं मेरी गल्ला च बोलना नेईं।" राजा ओह्दे पर मोहित होए दा हा, उन्नै गल्ल दा विचार नेईं कीता। दूए दिन गेआ, आखन लगा, "मिगी मंजूर ऐ।" गंगा ने ब्याह करी लेआ। ब्याह करने बाद ओह्दे घर जिसलै पुत्तर होआ, जि'यां पुत्तर होआ, उन्नै पुत्तर गी चुक्केआ ते उस्सै बेल्लै चली पेई। राजा पिच्छै पिच्छै गेआ ऐ। ओह् जि'यां गंगा घाट पर गे, उ'नें जाइयै गंगा च डोबी ओड़ेआ। इक दी मुक्ति होई, जेह्ड़ा इक बच्छू दी मुक्ति होई। पर इस गल्ल दा ना राजा गी पता, नेईं सनाए दा में कैह्दे वास्तै आई दी। राजा आखा दा, "कनेही रानी ऐ, इसी अपनी संतान कन्नै मोह बी नेईं।" पर इन्ना मोह ते ओह्दे पर होए दा हा, बोलेआ नेईं ऐ। पर जे बोलेआ, इसी मना कीता, ठाकेआ, ते इन्नै चली जाना। फिर दूए पुत्तर गी जन्म दित्ता, फिर उन्न इस्सै चाल्ली चुक्केआ ते लेई गेई। राजा पिच्छै गेआ, फिर उन्न डोबी ओड़ेआ। डुबदे डुबदे छे पुत्तर डोबी ओड़े। राजा उसी मना नहीं करी सके। प्रजा बोली उठी, "कनेहा राजा ऐ, रानी पर इन्ना मोह्त होए दा ऐ, रानी गी अपनी संतान कन्नै मोह नेईं, राजा रानी दे मोह बिच संतान दा बैरी ऐ। एह् मां कनेही ऐ जेह्ड़ी पुत्तरें गी डोबी जा।" सतमां पुत्तर होया, ओह् बी डोबी ओड़ेआ। जिसलै अठमां पुत्तर होया, राजा पिच्छै गेआ, जि'यां गंगा ने उसी पकड़ियै पानियै च डोबन लगी, ते राजे ने आखेआ, "बस गंगा, एह् तेरा गै पुत्तर नेईं, मेरा बी पुत्तर ऐ। तू सत्त ते मेरे पुत्तर डोबी ओड़े ने, मी तेरे कन्नै ब्याह् करियै बड़ी गलती कीती। कनेही मां ऐ तू जेह्ड़ी अपनी संतान गी डोबनी ऐ, इस पुत्तर गी नेईं डोबना।" उन्नै आखेआ, "राजा, मेरी शर्त चेता कर। रानी गंगा, मी तेरी शर्त याद ऐ।" उन्नै आखेआ, "फिर मी हून तेरा निं रौह्ना, तू मिगी मना कीता, मेरी गल्ला बिच मिगी रोकेआ ऐ, हून मी तेरे कोल निं रौह्ना।" एह् पुत्तर जिन्ना चिर छोटा ऐ, बच्चा ऐ, इन्ना चिर इसी मी पालनी ऐ। राजा जिसलै जुआन होग ते तुगी बापस देई ओड़ङ। राजे ने आखेआ, "मां बगैर पुत्तर पलदा नेईं, जा लेई जा।" गंगा मां लेई गेई। ओह्दा नांऽ राजे ने रक्खेआ देवव्रत। जिसलै लेई गेई गंगा, उस्सै बेल्लै राजे कोला चली गेई, ते ओह्दा नांऽ केह् रक्खेआ राजे ने? देवव्रत। 12 सालें बाद गंगा मां ने मुनि वशिष्ठ जी कोला शास्त्र विद्या सखाई और परशुराम कोला विद्या सखाई, गुरु बृहस्पति कोला, देवतें दे गुरु कोला उसी नीति विद्या सखाई। सारियें विद्या बिच निपुण, पूर्ण करियै जिस बेल्लै 14-15 साल दा होया ते ओह् आखदा, "मेरा पिता कौन ऐ?" ते गंगा आखदी, "चल, तेरे पिता कन्नै मलाई आं।" हस्तिनापुर बिच आए, हस्तिनापुर दा बाह्र गंगा बगा दी। गंगा मां आखदी, "अपनी शक्ति दा प्रदर्शन कर।" कि'यां पता लग्गग राजे गी भी कोई सूरबीर आया, मेरा पुत्तर ऐ? भीष्म पितामह ने बाण चलाया ते गंगा दा पानी रोकी ओड़ेआ, गंगा दा प्रभाव रोकी ओड़ेआ। इन्नी तेज गंगा बगा दी, बाणें कन्नै ओह्दी वाड़ देई ओड़ी, गंगा रुकी गेई, गंगा अग्गू सुक्की गेई, पिच्छें पानी पेश। बड़ी गड़-गड़ दी आवाज आई, राजा मैह्लें च सुत्ते दा हा। उन्नै जिसलै दिक्खेआ कि गंगा दा पानी रोकी ओड़ेआ कुसै ने, केड्डा कोई योधा ते सूरबीर ऐ। उस्सै बेल्लै अपना धनुष बाण तुआरेआ, आया, पुच्छेआ, "तू कौन ऐ मेरे राज बिच गंगा दा रस्ता रोकने आह्ला?" बाण चुक्केआ, युद्ध होन लगा। पितामह भीष्म, देवव्रत ने भी बाण चुक्केआ। गंगा मां प्रगट हुई, "राजा, एह् कोई होर नहीं, तेरा पुत्तर ऐ, एह् देवव्रत ऐ, मैं तुगी सौंपने वास्तै आई आं।" अपनी वीरता दा प्रदर्शन करियै दस्सा दा ऐ कि विद्या बिच किन्ना निपुण ऐ। मैं इसी सारियां नीतियां विद्या, शास्त्र विद्या, शस्त्र विद्या, नीति विद्या, सब किश इसी परिपूर्ण कीते दा ऐ। गुरु शुक्राचार्य कोला नीति विद्या सखाई दी ऐ, परशुराम कोला शास्त्र विद्या सखाई दी ऐ, मुनि वशिष्ठ कोला शास्त्र विद्या सखाई दी ऐ। एह् अपना पुत्तर लेई जा। और उसी लेई गेआ। पुत्तर गी लेई गेआ, गंगा चली। "मां, मी कदूं मिलगी?" "पुत्तर, जदूं तुगी कोई बड़ी मुसीबत बने, बड़ा दुखी होवें ते मिगी याद करेआं, मी मिली जा करङ।" देवव्रत। इक दिन राजा शंतनु फिर कुतै शकार गेआ। और शिकार गेदे, उ'नें मलाह दी लड़की गी दिक्खेआ, जेह्दा नांऽ सत्यवती हा। कृष्णा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। राजा ओह्दे पर मोहत। आखन लगा, "मेरे कन्नै ब्याह करी लै।" ओह् आखन लगी, "जे पिता दा हुक्म होऐ, मेरे पिता गी पुच्छ।" राजे ने मलाह गी पुच्छेआ, मलाह दी अपनी लड़की नहीं ही। मलाह ने इक मच्छी पकड़ी, जाल लांदा, मच्छियां फड़दा, उस मच्छी दी भेड़ चाल कीती, ओह्दे बिच्चा ओह् लड़की निकली जेह्दा नांऽ सत्यवती। सत्यवती नांऽ उन्नै रक्खे दा। जिस बेल्लै आखन लगा, "में ब्याह करी ओड़ना।" "राजा, तेरे कन्नै, पर मेरी इक शर्त ऐ, मी मलाह आं, मेरी पुत्री ऐ, मेरी शर्त ऐ कि जेह्ड़ी मेरी पुत्री दे बिच्चा संतान होग, राज दी हकदार होग। जेह्ड़ा मेरी पुत्री बिच्चा पुत्र होग, राजा ओह् बनग, ना कि गंगा दा पुत्र बनग, जेह्ड़ा भीष्म पितामह देवव्रत ऐ। जे शर्त मंजूर ऐ ते ब्याह करी लै।" राजा वापस चली गेआ। जाइयै परेशान होइयै लम्मा पेआ रेहा। रोज जाना, उसी दिक्खना, फिर वापस चली औना। सत्यवती दे दर्शन करियै औना, मना बिच्चा निकलै गै नेईं, ना खान पीन भुल्ली गेआ। देवव्रत ने पुच्छेआ मैंत्रियें, "मेरा पिता की उदास रौंह्दा?" उ'नें आखेआ, "इक कुड़ी दिक्खी आए दा, मलाह दी लड़की, ओह्दे पर मोहत होए दा ऐ। मलाह ने शर्त रक्खी दी ऐ कि जेह्ड़ा मेरी पुत्री बिच्चा पुत्र होग, राजा ओह् बनग। एह् गल्ल राजा निं मनदा, राजा आखदा गंगा दा पुत्र भीष्म पितामह उ'ऐ राजा बनग। जेह्ड़ा मेरा पुत्र गंगा च ऐ, राजा उ'न्नै बनना।" ते मोहत इन्ना होए दा, उसी भुलदा नेईं। उ'न्नै आखेआ, "इन्नी गल्ल मेरा पिता उदास ऐ?" देवव्रत आपे गेआ, मलाह कोल गेआ। "मलाह, मेरा पिता रोज औंदा इत्थै, किस कारण औंदा ऐ?" उ'न्नै आखेआ, "मेरी पुत्री कन्नै ब्याह करना चांह्दा ऐ। मेरी शर्त ऐ कि जेह्ड़ा मेरी पुत्री बिच्चा पुत्र होऐ, राज दा हकदार होग। एह् गल्ल राजा निं मनदा।" उ'न्नै आखेआ, "मी देवव्रत राजा दा पुत्र, गंगा दा पुत्र, मी प्रतिज्ञा करना कि हे मलाह, मी सारी उम्र ब्याह गै निं करंग, ब्रह्मचारी व्रत दा पालन करंग, मेरा संतान कि'यां होग? तेरी गै पुत्री बिच्चा जेह्ड़ा पुत्र होग, राजा बनग, मी वचन दिन्ना। मेरे पिता कन्नै अपनी पुत्री दा ब्याह करी ओड़, मेरा पिता परेशान ऐ।" जेह्दा पिता परेशान होऐ, पुत्र दा जीना गै केह् ऐ? मी अपनी कुर्बानी दिन्ना कि में ब्रह्मचारी व्रत दा पालन करंग, ब्याह नेईं करंग। मलाह बोलेआ, "तू राजकुमार ऐं, बड़ा चलाक ऐं।" उ'न्नै आखेआ, "फिर?" उ'न्नै आखेआ, "तू ब्याह नेईं करगा, तू ते नेईं राजा बनगा, ते ब्याह नेईं करगा। मेरी पुत्री चा जेह्ड़ा पुत्र होग, राजा बनग। एह् अपने पिता जी ते पुच्छी लै।" जिस बेल्लै पितामह भीष्म गेआ, उ'न्नै जाइयै पुच्छेआ अपने पिता राजा शंतनु गी, "पिता, उदास की ऐं?" उ'न्नै आखेआ, "तेरे बस दी गल्ल नेईं।" उ'न्नै आखेआ, "मेरे बस दी गल्ल ऐ, में प्रतिज्ञा करी आया कि में सारी उम्र ब्रह्मचारी व्रत दा पालन करंग, ब्याह नेईं करंग। जेह्ड़ा उस मां बिच्चा पुत्र होग जिसी तू पसंद करियै, मेरी मां लग्गी ऐ, उ'ऐ राजा बनग।" राजा शंतनु ने आखेआ, "जा, तेरा नां देवव्रत नेईं, तेरा नां भीष्म पितामह।" भीष्म पितामह अपने अरमानें गी भस्म करी ओड़ेआ, भस्म करी ओड़ेआ। कोई आस तृष्णा निं छोड़ी कि में ब्याह गै निं करङ, मेरा संतान गै निं होग, में राजा गै निं बनङ। में तुगी वरदान दिन्ना कि तुगी काल भी छूही निं सकदा। इच्छा मृत्यु दा वरदान दित्ता कि जदूं तेरा मन करेगा अदूं प्राण त्यागगा, मौत भी तुगी छूही निं सकदी। पितामह भीष्म गी एह् वरदान ते नां पिता ने दित्ता। और राजा ने फिर ओह् ब्याह करी लेआ मलाह दी लड़की कन्नै। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय। और धर्म प्रेमी बंधु, जिस वेले ब्याह होया मलाह दी कन्या कन्नै, ते ब्होई दी जा करदी, ते ओह् गर्भवती ही। ओह्दे गर्भ विच कु'न बैठे दा हा? भगवान दा अवतार व्यासदेव। पराशर ऋषि मुनि दा पुत्तर उसी पार जान लगी, तो ओह्दे पर मोहत होई गेआ। उन्नै आखेआ, "दुनिया दिक्खग, मिगी कुसै ने ब्याहना नेईं।" उन्नै आखेआ, "तेरा ब्याह बी होग, तूं गै सनागी, कुसै गी सनागी, तेरे गर्भ दा बी पता निं लग्गग। तेरे बिच्चा इक बड़ा धर्मात्मा पुत्तर पैदा होना ऐ, जो उन्न वेद लिखने न।" ब्होई दी जा करदी गर्भवती, रस्ते विच मुनि व्यास देव दा अवतार होए। पालकी चा निकली, थोड़ी परे गेई, बाथरूम दे बहाने मुनि व्यास देव दा जन्म होया। जन्म होया मुनि व्यास देव दा ते छोड़ेआ उसी। वापस आन लगी अपनी लोक लाज लेई, नेईं पता लग्गने लेई, अक्खें च अथरू, मिकनी माया, जिसदा एह् पुत्तर ऐ, ओह् शक्ति मुनि दा पुत्तर ऐ, मुनि वशिष्ठ जी दा बाबा ओह्दा, एड्डा बड्डा मुनि ऐ, जेह्दे बिच्चा एह् पुत्तर ऐ, मिगी जन्म देइयै छोड़ियै जा दी, एड्डे धर्मात्मा पुत्तर। पिछली मुड़ी ते मुनि व्यास देव बोली पेआ, आखन लगा, "मां, की रोआ दी ऐं? मेरा नांऽ ते रक्खियै जा, मेरा नांऽ कु'न्नै रक्खना?" उन्नै आखेआ, "तेरा नांऽ बेआसा।" नांऽ रक्खेआ बेआसा। उन्नै आखेआ, "बेआसा नेईं, मुनि व्यास देव। मां, तू सूध की होई गेई ऐं? ब्होई दी जा करनी ऐं, मी भगवान दा अवतार आं। अक्खां बंद कर, तुगी गंगा स्नान करां, पवित्र होइयै जा।" मां ने झट अक्खां बंद कीतियां। माता सत्यवती ने, उन्नै चुक्कियै उसी हरिद्वार सुट्टी ओड़ेआ, गंगा मां गी स्नान कराया, छिन मात्र बिच पवित्र करियै उन्नै आखेआ, "जा पालकी च बौह्, जाइयै ब्होई दी जा। जदूं बी नांऽ लैगी मेरा, तूं गै लैगी, मेरा पुत्तर ऐ, कुसै गी कोई खबर निं होग।" ओह् मुनि व्यास देव हा, भगवान दा अवतार। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। वाली कृष्ण लाल की जय, सर्व संतों की जय।